लड़का कहे पुरनकी वाली गुरुजी से सुनबे भाई नईकी वाली बड़का भैया लोगन खातिर इंस्टा पे फेसबुक पे या समय बड़ी ट्रेंडिंग में चलत भाई वाह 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 अब इंस्टा फेसबुक खोलत तो वही नया साल वाह वही नया साल अब बढ़िला आइल बड़ू होटल खोला तनी बोतल मुंह से लगल गोरिया आइल बड़ू होटल खोला तनी बोतल मुंह से लगल गोरिया यो आइल बड़ू होटल खोला तनी बोतल मुंह से लगल गोरिया हां आइल बड़ू होटल खोला तनी बोतल मुंह से लगल गोरिया तनी से नाला गोरिया नीवाईयर में बियर से नाला गोरिया नीवाईयर में बियर से नाला गोरिया नीवाईयर में बियर से नाला कहे आहिर बड़ू होटल बोला तनी बोतल मुंह से लगा गोरिया त न्यू ईयर में बियर से आज के जनरेशन वाले के नया साल बा पहले के नया साल आवे तो लड़का छोटे के रहे तले नींद नहीं खुले तब ले भैया दीदी बहनी हैप्पी न्यू ईयर नया साल मुबारक हो आज तो जब ले 2-4 बोतल आई नहीं जाए देखता नया साल के पार्टी तो कितना जने आजे मनाइली हैं पार्टी आइल बड़ू होटल खोला तनी बोतल मुंह से लगल गोरिया आइल बड़ू होटल खोला तनी बोतल मुंह से लगल गोरिया आइल बड़ू होटल खोला तनी बोतल मुंह से लगल गोरिया आइल बड़ू होटल खोला तनी बोतल मुंह से लगल गोरिया